नाज़रीन अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम कला खेत्र सां गॾु आवां जो मेज़बान अली राज़शर। जीअं अव्हांखे सुधाए त कला खेत्र में असां मुख़्तलिफ़ शाइरनि ऐं अदीबनि खे ऐं मुख़्तलिफ़ कलाउनि सां तालुक़ु रखंदड़ मुख़्तलिफ़ फ़ननि सां तालुक़ु रखंदड़ दोस्तनि खे घुराईंदा आहियूं। अॼु असां जंहिं दोस्त खे हिते ज़मत ते घुरायो आहे उहो शाइरी जे मैदान में हिकु ॼातल सुञातल शख़्सियत आहे ऐं संदन सॼो इतफ़ाक़ सां सॼो घराणो जेको आहे उहो शेरो अदब सां वाॻियल आहे। संदन वालिद साहब बि शाइर आहे, संदन हिकु भाउ बि शाइर आहे जेसिताईं मुंहिंजी मालूमात आहे, ऐं पाण बि शाइरी सां वाबस्ता आहिनि। ऐं उनखां अलावा इल्मो अदब जे मुख़्तलिफ़ पहलुअनि ते बहु दस्तरस रखनि था साईं कामरेड सजाद ज़हीर साहब। साईं महिरबानी, तव्हांखे भलीकार था चऊं असां पंहिंजे प्रोग्राम कला खेत्र में। सजाद ज़हीर साईं डॉक्टर सुलेमान सोलंगी साहब तव्हांजो वालिद साहब, इमदाद सोलंगी तव्हांजो मुंहिंजे ख़्याल में भाउ आहे, ॿिया बि तव्हांजा भाइर आहिनि, उन्हनि जो बि शेरो अदब सां वास्तो आहे या न? हिकिड़ो मुंहिंजो भाउ आहे मजाद इंजीनियर आहे, हा, ग्वादर में, अच्छा, उहो बि शाइर आहे, गज़ल वज़ल बहितरीनु लिखे थो ऐं कहाणियूं बि लिखणु शुरू कयो थी आहिनि। वाह। अच्छा, इहो जेको साईं डॉक्टर सुलेमान साहब जी तरबियत जो असरु आहे या जेनेटिकली जेको आहे सो तव्हां ॾे मुंतक़िल थी आहे या हुनजो को शौरी कोशिश बि रही आहे हिन में? इहो तरबियत बि चई सघिजे थो ऐं जेनेटिकली चई सघिजे थो। ॿियो सबबु इहो आहे त जेको अदबी माहौल हुयो ऐं नंढे इलाइक़ूं अदबी संगत जे वेझो रहणु उते मोरे शहर में, जी जी, वरी थोरो सियासी माहौल हुयो, हुन में वेंदा हुआसीं। बाक़ी उन असांखे कॾहिं को पेन या पनो ॾेई सेखारियो कोन, बाक़ी असां पाण किताब पढ़ी ऐं ॿुधी शेख हयास खे, राशिद मोराई खे, वॾनि शाइरनि खे पढ़ी पोइ असां अदब तरफ़ इहो माहौल हुननि तव्हांखे मुहैया करे ॾिनो त बाबा हिननि दोस्तनि या उहे दोस्त जेके अचनि था पिया या उन्हनि वटि वञणु, त इन सां तव्हांजी रग़बत वधीक वधी आहे। मौजूदु दौर में जेका शाइरी थिए थी पई उन ते तव्हांजी गहरी नज़र बाहे बग़ैर कंहिं इन जे त इन ॻाल्हि खे इहो ॾिसजे या ईअं ॾिसजे त बाबा मूंखे कंट्रोवर्शियल न आहे थियणो, पर तव्हां भायो था त असां वटि जेके शाइर जेतिरी शाइरी हींअर थिए थी पई एतिरी शाइरी जी ज़रूरत आहे या उहा शाइरी जेका आहे उहा एतिरी मयारी बि आहे? सर, हिकिड़ो मसइलो इहो आहे त शाइरीत आहे इंसान जे अहसास जो इज़हार। जी जी, तव्हां कंहिंखे रोके नथा सघो, बिल्कुलु, पर कीअं कजे ऐं कहिड़े टाइम ते कजे ऐं कहिड़ी कजे, ऐं उन में इल्मी जेके शाइरीअ जा जेके डायनामिक्स जेके तय थियल आहिनि उन मुताबिक़ कजे, उहो हिकिड़ो रंग ऐं चस उहो ख़तमु थींदो पियो वञे उन मां। सही। ॿी ॻाल्हि आहे त पहिरियां हूंदो हुओ शाइरनि जो दौरु, पर हाणे शाइरनि जो दौरु न आहे, हाणे शाइरीअ जो दौरु, हाणे शाइरीअ जो दौरु आहे। उनजो सबबु इहो आहे त जेको समाजी राब्ते जी जेका मुहिम आहे उन एतिरो आसानु करे छॾियो आहे जो हाणे कंहिं बि शाइर खे अख़बार जी ज़रूरत बि कान थी पए, रिसाले जी ज़रूरत बि कान थी पए, पोइ जेको उबतो सुबतो जेको उनखे वणे थो उहो लिखी थो छॾे। पोइ हाणे फ़ैसिलो तारीख़ कंदी इहो शेर हुयो या कोन हुयो, त 20 सालनि खां पोइ 25 सालनि खां पोइ इहा ख़बर न पवंदी त कंहिंजो शेर आहे, इहा ख़बर पवंदी त हीउ शेर आहे या न आहे। सही, हीअ तमामु भली ॻाल्हि तव्हां कई त इहा ख़बर कान पवंदी त शेर कंहिंजो आहे। जहिड़े नमूने सां असां वटि जेके लोक शाइरी आहे हुनजी बि ख़बर कान्हे का त हीउ शेर कंहिंजो आहे, पर इहो शेर आहे, केतिरे क़दबुत वारो आहे, केतिरी हुन में फ़न फ़िक्र मौजूदु आहे, ईअं बि आहे या न? सर, उहो तव्हां अॼु तय नथा करे सघो। अच्छा, मिसाल अयाज़ जे वफ़ात खां पोइ अयाज़ माण्हुनि जे साम्हूं हिकिड़ो ॿियो नमूनो बणिजी आयो। जीअं जॉन एलिया हुयो उर्दू में, हुनजी ज़िंदगीअ में जॉन एलिया एतिरो पॉपुलर कोन थी सघियो। हाणे तव्हां ॾिसो नौजवाननि में सोशल मीडिया ते या ॿियनि राब्तनि जी मुहिम ते तव्हां जॉन एलिया वधंदो वञे थो काफ़ी शाइरनि। इहो वक़्तु तय कंदो त इहो मयार ते आहिनि या कोन्हनि। बिल्कुलु तव्हां सही था चओ त इहो वक़्तु मुतयन थो करे थो मयारी आहे या न आहे, पर हींअर असांखे जेतिरे क़दुरु मां सम्झां थो त जेके नेगेटिव जेके नाकारी असर आहिनि उहे वधीक उन्हनि ते पइजी रहिया आहिनि। उहे सोशल मीडिया जे थ्रू जेके नाकारी असर आहिनि जेके समाज में हिकिड़ो बिगाड़ था पैदा कनि या समाज खे बेराह रवी ॾांहुं या छुड़वागी ॾांहुं वठी था वञनि, ईअं तव्हांखे महसूसु नथो थिए? बिल्कुलु सर, इहा ॻाल्हि तव्हां सही था कयो त जॾहिं इल्मी खोट हूंदी, जॾहिं उनजे हिसाब किताब जी ख़बर न हूंदी त पोइ तव्हां ॾिसो त इहो सिर्फ़ु शाइरी सां कोन्हे, इहो अदब जे सभिनी सिन्फ़ुनि सां आहे। मिसाल तौरु तव्हां नाविल ॾिसो, हाणे अॻे जीअं असां नाविल पढ़िया अॼु खां 20 साल 22 साल पुराणा नाविल, पुराणियूं कहाणियूं, हाणे अदब में उनजो ज़िक्र त थिए थो, पर 10-15 सालनि में छा लिखिजे पियो नाविल में, कहाणी कहिड़ी पई अचे, किताब कहिड़ा पिया अचनि, शाइरी जा किताब कहिड़ा था अचनि ऐं कहिड़ो शेर पॉपुलर थिए थो, उनजो अंदाज़ो तव्हां नथो लॻाए सघो। इहो उनजे करे त इल्मी मुताले ऐं मुशाहिदे जी खोट आहे उन्हनि में।
पर मां इहो भायां थो त कहाणी जेतिरे क़दुरु लिखिजे थी कहाणी जी असां वटि उमिरि तमामु घटि आहे। हा बिल्कुलु 100 सालनि जी उमिरि आहे असां वटि कहाणी जी, शाइरी खे असां वटि 500 सालनि जी उमिरि मौजूदु आहे। त उनजे मुक़ाबले में शाइरी जे मुक़ाबले में ऐं जेतिरे क़दुरु कहाणी मां सम्झां थो त निकिरी आई आहे, कहाणी जा लिखंदड़ जेके आहिनि, छो त मां पाण बुनियादी तौर ते कहाणीकार आहियां, त आउं इहो भायां थो त कहाणी शाइरी जे मुक़ाबले में वधीक मज़बूत थी अचे पई या शाइरी कहाणी जे मुक़ाबले में वधीक मज़बूत थी अचे, तव्हां कीअं था हुनखे इनजो ॾिसो? हिकिड़ो सबबु आहे त दुनिया में जेके बि तरीक़ूं हलियूं, जंहिंखे असां तरक़ी पसंदि ऐं मॉडर्न तरीक़ूं चऊं, उन में हिकिड़ा इनकलाब आया, जीअं रूस में हिकिड़ो इनकलाब आयो, उनखां पोइ उते जेको सभिनी खां वधीक जेको ताक़तवर अदब पैदा थियो न, उनजो लाड़ो घणो जेको हुयो नसर वारे पासे हुयो। मिसाल उनमें कहाणियूं आहिनि, उनमें नावेल आहिनि, नावेल घणा आहिनि उते? हा, उनखां पोइ उहे वॾा वॾा नावेल आहिनि। तव्हां ॾिसंदव त चाइना वारो तव्हां नावेल ॾिसो, यांग मो जो नौजवाननि जो गीत, एॾो वॾो नावेल आहे जो तव्हां पढ़ी पढ़ी थकिजी पवंदव। उन्हनि जा असर जॾहिं असांजे हिन समाज ते मुरतब थिया त पोइ असांजी कहाणी हिकिड़े जदीदियत जे अंदाज़ सां जेको आहे सो वधणु शुरू कयो। त उन करे ॿी वरी असां वटि जेका मीडिया आहे, चैनल्स आहिनि, उन में जेके ड्रामा हलनि था उहे त सिधो सो त कहाणियुनि तां खयां था वञनि न, उन करे उन्हनि खे हिकिड़ो वसी प्लाट मौजूदु आहे। हाणे शाइरी जो मसइलो इहो आहे त मैगज़ीन बंदि आहिनि, रिसाला बंदि आहिनि, ऐं समाजी राब्ते जो हिकिड़ो ई तव्हां वटि हथियार आहे, उहो आहे तव्हां वटि फेसबुक, जंहिं ते तव्हां रखे सघो था, कंहिंखे ॿुधाए सघो था। उन लाइ को चैनल या अहिड़ो को आहे कोन जिते तव्हां रोज़ को शेर ॿुधी सघो, रोज़ को गज़ल ॿुधी सघो। ड्रामे वारो पासो जेको वीडियो जेको आहे, चैनल्स आहिनि, उहे उन कहाणी खे मज़बूत कयो बीठा आहिनि। ऐं नतीजे तौर ते तव्हां कहाणी ॾिसो त हिकिड़े पासे चैनल ते समाजी मसइले ते कहाणी हले थी, ड्रामो हले थो, ॿिए पासे तव्हां ॾिसो रोमानवी मसइले ते, टे पासे तव्हां ॾिसंदो त वहदतुल वजूद ते तव्हांखे नज़र ईंदो। त इन करे कहाणी जो मुस्तक़बिल जेको आहे वधीक जेको आहे सो हयात नज़र अचे थो ऐं ज़िंदा नज़र अचे थो। बशर्ती आहे त शाइरी जेको आहे उहो घटि नज़र अचे थी, कहाणी उनजे मुताबिक़ सही लिखिजे पई बहितर तरीक़े। शाइरी जे जेको मां इहो भायां थो त शाइरी असां वटि तमामु घणी थिए थी ऐं असां वटि उहा एक्सप्लोर कोन थी थिए पई। जेका सुठी शाइरी आहे, जेको मुंहिंजे ख़्याल में सुठी शाइरी कंदड़ शाइर आहे, उहो कोंडाइतो थियो वेठो आहे, उहो इन सॼी सोशल मीडिया इन समूरनि शयुनि खां परे आहे। ऐं विच में हिकिड़ो ॿियो माण्हू घिड़ी आयो आहे जेको मतिलबु सभिनी ते तनक़ीद बि थो करे, जुलह बि थो करे। तनक़ीद माना नुक़्ताचीनी जे अंदाज़ में थो करे पियो, जुलह बि थो करे पियो, ऐं सभु को माना हिक ॿिए जी पटके लाहिण जे चकर में लॻो पियो आहे। त असां वटां हिकिड़ो सप ऐं रवादारी वारो जेको रवैयो आहे ख़ासि तौर ते अदीबनि ऐं शाइरनि वटां, इहो बि मोकिलाईंदो थो वञे पियो। सबबु इहो आहे त अॻे अदबी संगत जेका हूंदी हुई, जिन माण्हुनि ठाही हुई, उनजा नाला एॾा वॾा आहिनि। अॼु तव्हां हुनजा नाला खणो त सम्झो त उहे हिकिड़े पंहिंजे फ़िक्र में तहरीकूं आहिनि। गोपन माली जो नालो खणो, कीरत बाबाणी जो नालो खणो, रशीद भट्टी जो नालो खणो, शेख हया जो नालो खणो, सुबेगिया चंदाणी जो खणो, या साईं जी एम सेठ जो खणो, इहे पंहिंजे फ़िक्र में ऐं पंहिंजी तबियत में हिकिड़ा वॾा नाला बि हुआ ऐं पंहिंजे जेको हुन तारीख़, ठीकु आहे। उनखां पोइ जॾहिं अदबी संगत ठाही ऐं अदबी इदारा ठहिया त उनमें जॾहिं को नौजवान शेर खणी ईंदो त उनखे भॼाइण जी कोशिशि कोन्ह कंदा हुआ। उनजो शेर ॿुधी उनखे ॿुधाईंदा हुआ हिन में हीउ खोट आहे, हिन में हीउ मसइलो आहे। पर उहो आलिम हुआ, पढ़ियल लिखियल हुआ। हाणे जेके तनक़ीद कनि था न, उन्हनि खे लफ़्ज़ तनक़ीद जी त ख़बर आहे, पर तव्हांखे ॿुधाईंदा हिन में हीउ न आहे, न आहे। तव्हां हुनखे चओ पेन खणी वियो, असांखे साॻियो शेर जेको आहे तख़्ती करे ॾेखारियो, लिखी ॾेखारियो, त उन में खुटी थो पए, पोइ जज़्बाती थो थिए जॾहिं तव्हां हुनजे इल्म में हथु था विझो। नतीजे तौर ते जॾहिं नौजवान हुन सां थोरो घणो ॻाल्हाए त इख़्तिलाफ़ करे थो, चवंदा तव्हां बदतमीज़ी था कयो। सही। अच्छा, इहो हिकिड़ो वॾो इख़्तिलाफ़ आहे, पीढ़ी बि छोटी, जंहिंखे जनरेशन गैप चऊं था असां। असां वटि टे टहियूं मौजूदु आहिनि, जेका हिकिड़ी सीनियर टही आहे, उन खां पोइ वरी ॿी टही असांजी थी अचे, टीं टही तव्हांजी थी अचे पई। इन्हनि टिनी में हिकिड़ी विछोटी पैदा थी वई आहे, हिक ॿिए खे पढ़नि कोन था, हिक ॿिए खे सहनि बि कोन था। बिल्कुलु सही। उन जो सबबु इहो आहे त वॾी जेका पीढ़ी आहे उहा पोयनि ॿिनि पीढ़ियुनि खे नथी पढ़े, ऐं विची पीढ़ी वरी मथी पीढ़ी ऐं हेठी पीढ़ी खे बि नथी पढ़े। नतीजे तौर ते जेका हेठी पीढ़ी आहे उन्हनि खे कोन थी पढ़े, ऐं उन्हनि वटि उहा मुताले जी खोट जे करे जेको आहे उहो सभु आलिम बणिजो वञनि, हिकिड़ी अजीब क़िस्म जी नाकारी जेका सोच आहे उहा जनम थी वठे पई। असांजे हिन समाज जो हिकिड़ो अलमी आहे न, हिकिड़ो लफ़्ज़ आहे ब्यूरोक्रेसी, ठीकु आहे न। उहो जेको ऑफिसर शाही जेको आहे उहो हर जॻह ते घिड़ियल आहे, उन में अदब में घिड़ियल आहे। त माना असां जेके क्लास आहिनि उहे अदब में घिड़ी था अचनि, नतीजे तौर ते घिड़ी था अचनि। त असां पंहिंजे क्लास खे पोइ ते रखे जेकॾहिं नौजवाननि सां या असां सां, जीअं असांजे बुज़ुर्गनि कयो, मिसाल जी तव्हांजी जेका टही हुई, तव्हां सां जीअं तव्हांजा जेके सीनियर हुआ जेके तव्हां सां कनि पिया, मिसाल तौरु मेजॉरिटी में त भई असां सां सीनियर्स ईअं कयो, हाणे असां पंहिंजे नौजवाननि सां ईअं कयूं। जेतोणीकि
इहे ट्रेंड्स तब्दील थियणु खपनि नौजवान खां पुछणु खपे त हू छा था लिखनि उनखे हू नओं ज़हन खणी था अचनि मुंहिंजे ख़्याल मुताबिक़ त हू नओं ज़हन खणी था अचनि ऐं हुननि जे ज़हन में कुदरत जे तरफ़ां अहिड़ी शइ रखियल आहे जेका असां वटि न आहे उहा बिल्कुलु असां हुनखे ॿुधण लाइ तयारु न आहियूं न असां पंहिंजी शइ त ॿुधायूं था हुननि खे ऐं असां हुननि खे उहो दाद बि कोन था ॾियूं मुख़्तलिफ़ मुशाइरनि में ॾिसो नौजवान अगरि शेर पढ़े थो त जेको सदारत करे थो उहो तव्हां ॾिसो त उहो पंहिंजे शेर जे इंतज़ार में आहे ऐं उहो हुनखे ॿिए शेर पढ़ण जी इजाज़त बि कोन थो ॾिए हिकिड़े शेर मां उन ख़बर कीअं पइजी केतिरी तकलीफ़ आहे ऐं उहे रिसाला कोन था निकिरनि जंहिंजा बोर्ड हूंदा जंहिंमें इदारती बोर्ड हूंदा उनजी परख थींदी ऐं उहा बंदि आहे ऐं किताब जेके आहिनि असां वटि उहे पब्लिशर कोन था छापीनि हाणे शाइर पाण थो छापे जॾहिं शाइर पाण थो छापे त उनजो मयार जेको आहे तइ केरु करे पहिरियां त हुनखे पब्लिशर छापींदो त चई फलाणे छापियो हाणे मिसाल जेकॾहिं तव्हां चओ त रोशनी छापियो न्यू फील्ड्स छापियो या उर्दू में आहे फिक्शन हाउस चवंदा यार फिक्शन छापियो आहे वॾो किताबु हूंदो कम जो हाणे जेकॾहिं सजाद हीर पंहिंजो किताबु पाण छपराए त पहिरियां उनजी जेका ताक़त आहे उनजी कुवत जेका आहे उहा मरी थी वञे त सजाद पाण छपरायो आहे इन करे जी शाइरी में ताक़त आहे बेशक उहो वॾो ताक़तवर शेर छो न हुजे हुन में पढ़ंदो त ख़बर पवंदी त शेर शाइरी में छा आहे सही तव्हां यकीनी तौर ते इहा जेका ॻाल्हि था कयो पिया त उनखे असां माना एक्नॉलेज करण जे लाइ तयारु कोन आहियूं बिल्कुलु ॿी वॾी ॻाल्हि जेका आहे उहा इहा आहे त मूं गुज़िरियल प्रोग्राम में पुछी दोस्त खां त असां वटि हिकिड़ो अजीबो ग़रीब लाड़ो पैदा थियो आहे उहो इहो आहे त दहशतगर्दी रुॻो फिज़िकल कान्हे का त बम्बार के वञी करे दहशतगर्दी मेंटल बि आहे जेका हींअर हिक ॿिए सां अदीब रवा रखियो वेठा आहिनि उन में ख़ासि तौर ते हींअर जेकी वॾे में वॾो जेको चकर थी पियो आहे त मेल वर्सिस फीमेल फीमेल वर्सिस मेल जेको आहे सो हिक ॿिए जे पटके लाहिण जे चकर में आहिनि इनखे तव्हां कीअं था ॾिसो पिया त इहो को हाकारी लाड़ो आहे जेको असांखे अॻिते वठी वेंदो या असांजे समाज जो जेको पढ़ियल लिखियल तबिको आहे उहो जॾहिं हिते बीठो आहे त बाक़ी ॿियो तबिको असांजो केॾांहुं वेंदो सर इनखे हाणे काफ़ी असांजा बुज़ुर्गनि ऐं सीनियरनि हाणे लफ़्ज़ उहो इस्तेमालु कजे हिकिड़ी छुड़वागी आई आहे असां वटि उन सबबु इहो आहे त असां वटि तहरीकूं मरी वियूं आहिनि मिसाल तौरु असां रोमानवी शाइरी घणी था कयूं ऐं समाजी मसइलनि ते घटि था कयूं हाणे जॾहिं उहो माहौल ई न हूंदो हाणे तव्हांजी रोमानवी शाइरी तॾहिं ॿुधी वेंदी जॾहिं को तरक़ी पसंदि माहौल हुजे न असांजी शाइरी जो मवर आहे ऐं जॾहिं उहे माहौल न आहे उहे मूवमेंट्स न आहिनि त पोइ लाज़मी तौर ते असांजे समाज में जेको आहे सो जेको तानी पेटो आहे अहिड़ो जुड़ी चुको आहे जो हाणे असांखे को ॿुधण लाइ तयारु न आहे हाणे तहरीक न आहे त तहरीक खां पोइ माण्हू डिसिप्लिन में न आहिनि माना के ज़ाब्ते में कोन्हनि के हाणे ज़ाब्तो जोड़ींदियूं आहिनि तहरीकूं हाणे तहरीकूं मरी वियूं ऐं उहे जेके स्टडी सर्किल्स हूंदा हुआ असां वटि नज़रियाती लाड़ा हूंदा उहे बि ख़तमु थी विया पोइ जॾहिं छुड़वागी वधंदी त पोइ हाणे हर कंहिंजी मर्ज़ी आहे जेकॾहिं को सीनियर नथो ॿुधे नथो पढ़े या नथो सम्झे त पोइ पंहिंजी जेको वञिरा आहे उहे तव्हां फेसबुक ते ज़ाहिर करे छॾियो जीअं तव्हां अॼुकल्ह ॾिसो था हिक ॿिए जा पटका दूर कया था वञनि ऐं इल्मी बेस को बि कोन्हे को अच्छा तहरीकुनि जी तव्हां ॻाल्हि कई तहरीकुनि जो हिसो असां बि रहिया आहियूं तहरीकुनि में यकीनी तौर ते सजा त हिकु ॻाल्हि इहा आहे त उहा शाइरी या उहो जेको नज़्म आहे तव्हांजो या उहा कहाणी जेका आहे उहा तव्हांजे हिकिड़े नज़रिए जे तहत माना सोच सम्झी करे लिखी थी वञे पई कंहिं ज़माने में सिंधी अदबी संगत में हिकिड़ो नज़्म पढ़ियो वियो मूंखे यादि आहे त उन में जेके कामरेड हुआ जेको माना तरक़ी पसंदि सोच वारा जेके हुआ उहो क़ौम परस्तनि खे घटि सहंदा त उन में हिकिड़े दफ़े चयो त कामरेड हिन मां धरतीअ जी बू थी अचे पई मतिलबु हिकिड़ो अजीबो ग़रीब फिनामिना हुई त बाबा धरती जे लाइ न आहे चवणो सॼी इंसान ज़ात जेका आहे यकीनी तौर ते इंसान ज़ात असांजी सॼी जेका सा उहो आज तू कह दे आज ऐलान देश हमारा कोई नहीं है देश है सारा जहान वारो जेको तसवुरु आहे उहो यकीनी तौर ते आहे पर गॾोगॾु माण्हू उन धरती सां जेकॾहिं जेसिताईं जुड़ियल न आहे अच्छा वरी जेके धरती सां जुड़ियल आहे उहो टोटली वरी हिकिड़ी नारेबाज़ी वारी सियासत जे वर चढ़ी विया हलिया ऐं उनजो इल्मु अदब नारेबाज़ी जे वर चढ़ी वियो हलियो त तव्हां भायूं था त इल्मु अदब खे ताबे हुजणु खपे इन तहरीकुनि जे न ताबे बिल्कुलु न हुजणु खपे ख़ुदमुख़्तार हुजनि पर हू जेका समाज जे अंदरि जेके अचनि था जेके नवां ट्रेंड्स ऐं जेके मसइला आहिनि उनखे जेकॾहिं तव्हां खणी न लिखंदव त तव्हांखे उहो माहौल न मिलंदो न हाणे तव्हां हुनखे क़बूल कयो या न कयो उहो अलॻि सुवालु आहे पर जेसीं तव्हां वटि तरक़ी पसंदि फ़िक्र न हूंदो त तव्हां पंहिंजो जेको रुमानवी जेको लाड़ो आहे उहो नथा ॾेई सघो उनजे लाइ हिकिड़ो माना इहे हिक ॿिए लाइ लाॻा पिया हिक ॿिए सां लाज़िम मल्ज़ूमानी यकीनी तौर ते हाणे इन ते पाण गुफ़्तगू कंदासीं ईंदड़ ब्रेक में नाज़रीन हिते वक़्तु थियो हिकिड़े नंढड़े कमर्शियल ब्रेक जो सजाद ज़हीर असां मौजूदु आहे असां शाइरी ॿुधंदासीं बुनियादी तौर ते शाइर आहिनि ऐं ख़ासि तौर ते समाजी हवाले सां संदन शाइरी तमामु घणी मक़बूल ऐं मशहूरु रही आहे मुख़्तलिफ़ मुशाइरनि में मूं संदन शाइरी ॿुधी आहे तव्हां केॾांहुं न वञिजो असां अचूं था नंढड़े कमर्शियल ब्रेक
नाज़रीन, प्रोग्राम कला क्षेत्र में एक भेरो ॿीहर भलीकार असां सां मौजूद आहिनि कामरेड सज्जाद ज़हीर बुनियादी तौर ते शाइर आहिनि। संदन शाइरी मुख़्तलिफ़ मुशाइरनि में मूं ॿुधी आहे ऐं समाजी मौज़ूअनि ते संदन शाइरी घणो करे हूंदी आहे। रोमानवी बि संदन शाइरी आहे। तव्हां मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटियुनि में मास्टर, ॿिनि यूनिवर्सिटियुनि मां मास्टर्स कई आहे ऐं ॿई कराची यूनिवर्सिटी, माना कराची शहर सां तालुक़ु रखनि। हिकिड़ी उर्दू यूनिवर्सिटी आहे, हिकिड़ी कराची यूनिवर्सिटी आहे। यूनिवर्सिटी जे माहौल खां तव्हां वाक़ुफ़ु बि आहियो। अॼुकल्ह यूनिवर्सिटियुनि जे माहौल ते बि तमामु घणो लिखियो थो वञे, ताज़ा वाक़िया बि थिया आहिनि यूनिवर्सिटियुनि जे माहौल ते। कराची यूनिवर्सिटी जो हिकु प्रोफेसर जेको आहे सो सोशल क्राइम में, इन सोशल मीडिया जे क्राइम में गिरफ़्तार थी चुको आहे, हिकिड़े डिपार्टमेंट जो। ठीकु आहे। उन खां अलावा ताज़ो वाक़ियो सिंध यूनिवर्सिटी में बि थियो आहे। हाणे उन उहो वाक़ियो कहिड़ो रुख़ वठी थो वञे ख़बर न आहे। उन खां अलावा सोशल मीडिया ते अहिड़े क़िस्म जा जेके आहिनि मुख़्तलिफ़ उस्तादनि जे हवाले सां, उस्ताद मां सम्झां थो त क्रीम ऑफ सोसाइटी आहे, जेको समाज जो माना ईअं सम्झो त हिकिड़ो मखणु निकिरी जेको अचे थो पियो उहो थो थिए पियो। तव्हां उस्ताद खे कीअं था सम्झो पिया त उस्ताद जेको यूनिवर्सिटी में आहे उनखे कहिड़ो किरदारु अदा करणु खपे असांजी सोसाइटीअ लाइ? सर, हिकिड़ी ॻाल्हि त पहिरियां त उस्ताद जेको यूनिवर्सिटी जो आहे उनखे उथंदे ई जेको उनखे ग्रेड ॾिनो थो वञे कराची यूनिवर्सिटी जो उस्ताद खे या कंहिं बि यूनिवर्सिटी उस्ताद खे, त हू शागिर्दनि खां पाण खे तमामु घणो मथे थो सम्झे, सुपीरियर थो सम्झे। ऐं हू पढ़ाए छा थो, कॾहिं हुन खां पुछे ई कोन थो शागिर्द खां त भई तव्हांखे जेको मां पढ़ायां थो उहो तव्हांखे सम्झ में अचे थो या हिन सिलेबस पंहिंजे में कहिड़ी शइ जेको आहे उन में मदाख़लत कयां, कहिड़ी तब्दील कयां, कहिड़ी मटायां, उहो कोन थो पुछे। ऐं उते मुख़्तलिफ़ उस्ताद माना आज़ादु आहिनि। मिसाल हिकिड़ो तव्हां कंहिं प्राइवेट इदारे में पढ़ायो था, तव्हां पेपर वठो था, तव्हां छोकिरनि जूं कापियूं चेक कयो था, वापसि कयो था, उन एतिराज़ अचनि था वरी तव्हां, पर उते इहो आहे तव्हां हिकिड़े शागिर्द जी कापी चेक कयो, उनखे इहो राइट न आहे त कोई ॿिए छोकिरे जी कापी सां भेट करे ॾिसे। ठीकु आहे। नतीजे तौर ते उते छोकी एहसासनि ऐं जज़्बा आहिनि ऐं उते बिल्कुलु शागिर्दनि सां मतभेद बि थियनि थियूं ऐं उन सां जेके आहिनि से जो मार्कूं वग़ैरह आहिनि उहे माइनस कयूं वञनि थियूं, नाइंसाफ़ी। मक़सदु इहो कोन्हे त हर उस्ताद जेको आहे नाइंसाफ़ी करे थो। कुझु उस्ताद अहिड़ा आहिनि बहितरीन असां पढ़िया आहियूं, मूंखे नथो लॻे त को मां जंहिं इदारे में पढ़ियो आहियां पाकिस्तान रिसर्च सेंटर कराची यूनिवर्सिटी में, उते कंहिं बि उस्ताद कंहिं शागिर्द सां का नाइंसाफ़ी कई हुजे उहो असांजे इदारे में कॾहिं बि न आहे थियो। ऐं कॾहिं बि कंहिंखे प्लस मार्क मिली हुजे इहो बि असांजे इदारे में कॾहिं मूंखे नज़र कोन आयो आहे त कॾहिं को मार्क्स जे मसइले ते कंहिं ईअं कयो हुजे। बाक़ी हाणे सिलेबस जो मसइलो आहे ऐं उते जेके वर्क प्लेस आहे, जेके सेक्सुअल हरासमेंट जा जेके कानून आहिनि उहे ठाहिया त विया आहिनि, पर उनखे तव्हां बणाए उनखे चार्टर ते लॻाए तव्हां हर इदारे जे जेको नोटिस बोर्ड आहे तव्हां उन ते हणो त शागिर्दनि खे ख़बर पए त हीउ जेको अमल थिए थो उन लाइ असांखे कहिड़ो जेको आहे तहफ़ुज़ हासिलु आहे। ठीकु आहे न। ॿियो यूनिवर्सिटियुनि जे अंदरि जेको आहे सिक्योरिटी जो जेको मसइलो आहे उहो आम जेको इंतिज़ामिया आहे उनजो को बि मिसाल तौरु कराची यूनिवर्सिटी में तव्हां ॾिसो त उन में जेको सूबे जी जेका पुलिस आहे उनजो कहिड़ी उते जेको आहे अमल दख़ल ई कोन्हे। उते जेका सिक्योरिटी आहे फ़र्ज़ु कयो ॿिया जेके इदारा आहिनि उन्हनि जो उहो हिकिड़ो वेठा त आहिनि उहे, पर उन ते तव्हां डायरेक्ट अप्रोच नथा करे सघो। हाणे मिसाल कराची यूनिवर्सिटी जेका अंडर में अचे थी उहो ॿाहिरि जेको आहे जेको कानून लागू कंदड़ इदारो उनजे अंडर में थी अचे। वाक़िया थी वञनि था, कराची यूनिवर्सिटी बम धमाको थियो ऐं एट अ टाइम सॼे यूनिवर्सिटी में जेको आहे सो हिरास फैलिजी वियो, ख़ौफ़ जी फिज़ा हुई ऐं जेको अहिड़े तरीक़े उहो बम धमाका ऐं इहे मामला त वरी टोटल अमन अमान सां ऐं लॉ एनफोर्समेंट एजेंसी सां तालुक़ु था रखनि पिया, पर असां वटि जेको उस्ताद जो रोल आहे उहो तव्हां भायो था त ख़ासि तौर ते सिंधी इदारनि में, कराची यूनिवर्सिटी खे असां खणी छॾियूं बि सही, सिंधी इदारा जेके आहिनि असांजा जेके सिंध जा इदारा आहिनि, ख़ासि तौर ते सिंधी डिपार्टमेंट थियो या उर्दू यूनिवर्सिटी आहे या सिंध यूनिवर्सिटी आहे या शाह लतीफ़ यूनिवर्सिटी आहे, उन सभिनी में असांजे उस्ताद जो जेको रोल आहे उहो कीअं आहे, पॉज़िटिव आहे? सर 70 खां 80% जेके असांजा उस्ताद आहिनि न उन सां तव्हां इख़्तिलाफ़ कयो त उहो नाराज़ थी था वञनि। सही। ऐं नाराज़ थी था वञनि, उहा तव्हां जेका नाराज़गी वधे थी ऐं उहा नाराज़गी इन हद ताईं वञे थी ऐं उहा पोइ मुख़्तलिफ़ इख़्तिलाफ़नि जो सबबु बणिजे थी ऐं नतीजे तौर ते शागिर्द भोॻीनि था। जेतोणीकि हुजणु त ईअं घुरिजे त भई उस्ताद जेके आहिनि उहे शागिर्दनि खे फ्री माहौल ॾियनि या फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन हुजे उते, उहो कोन्हे को। हाणे उते जेके बि कॉन्फ्रेंसूं थियनि थियूं उन में जेके मकाला पढ़ंदा आहिनि अक्सरियत में उस्ताद पढ़ंदा आहिनि ऐं शागिर्दनि खे तव्हां पेपर पेपर त तव्हां वठो था, पर तव्हां उनखे मौज़ू त ॾियो न त। मिसाल तौर ते 20 मार्कुनि जी असाइनमेंट ॾियनि था,
पर आउं चवां थो त तव्हां 20 मार्कुनि जी असाइनमेंट छो था ॾियो? तव्हां हुनखे 80 मार्क्स 20 मार्कुनि जूं तव्हां 4 असाइनमेंट ॾियो त हुनखे लिखणु अचे। जे एम ए करे को शागिर्द अचे थो लिखणु कोन थो अचे, उहो रटो धणी वियो, तव्हां पेपर पास करे वियो। अहिड़े तरीक़े जा खोड़ मसइला आहिनि। मिसाल तौरु तव्हां जीअं सिंधु यूनिवर्सिटी जो मिसाल ॾिनो त उते पोएं जेको आहे हफ़्ते में हिकिड़ी छोकिरी जेको ख़ुदकुशी जो वाक़ियो आहे। हाणे अहिड़े क़िस्म जा वाक़िया खोड़ आहिनि। उनखां तव्हां पोइ हिते वञो 2003 में हिकिड़ो नवाब शाह जे PMC में हिकिड़ो वाक़ियो थियो, उते उमा देवी नाले हिकिड़ी छोकिरी ख़ुदकुशी कई। हाणे उन वाक़िए जो छा थियो, रिज़ल्ट कहिड़ी निकिती, उहो किताबनि जे हवाले थी थो वञे। मसइलो आहे त वाक़ियात इहे थींदा। PhD जो मयार केतिरो आहे? सर PhD जो मयार इहो आहे त लिटरेचर जे हवाले सां ॻाल्हि कंदुसि। हाणे हिकिड़ो पाकिस्तान जो तमामु वॾो प्रोफेसर आहे, उन चयो आहे नो मोर PhDs। माना हा परवेज़ हुदबाई जो हिकिड़ो जुमिलो चयो, ठीकु आहे, उहो जुमिलो न बाक़ाइदा हुन मज़मून आर्टिकल उडान अख़बार में छपियो, ठीकु आहे न। त उनजो हाणे तव्हां ॾिसो त PhD जेके माण्हू कनि था, हाणे उनखे हाइपोथीसिस जी ख़बर न आहे, उनखे बिब्लोग्राफी सेट करणु कान थी अचे, उनजे अंदरि जेके फुट नोट आहिनि उनजी ख़बर न आहे। घणा असांजा दोस्त आहिनि जिन खे ख़बर न आहे। हाणे हिननि जेको हाणे मिसाल तौरु हिन जेको टेस्ट रखियो आहे हिते जेको ATS या तरीक़े जेके वठनि था, उनमें बि तव्हां ॾिसो पास थियण खां पोइ हिते जेके आहे न रटे ते त पास करे था वञनि, पर उनखे लिखणु कोन थो अचे। तव्हां सिंधी जो तव्हां ॾिसो त सिंधी में अञा ताईं जेके डबल लफ़्ज़ आहिनि उनखे घणनि शागिर्दनि खे ख़बर न आहे। असांजे लाइ खोड़ शागिर्द मुंझी था पवनि त जेको नओं शागिर्द अचे थो जंहिंजी सूरत खती कमज़ोर आहे त तव्हां उनखे तव्हां PhD में ॾियो की न दाख़िला। हिते जॾहिं खां हाणे प्रमोशन आयो आहे न यूनिवर्सिटियुनि जे अंदरि, त प्रमोशन कयो, एतिरा मकाल लिखो, असिस्टेंट प्रोफेसर पोइ थींदो, त उन ॾाढो हुनखे बिगाड़ियो आहे। PhD खे एज़ादी डिग्री करार ॾिनो वञे ऐं उनखे प्रमोशन जे इन जेको आहे न हटायो वञे, ख़तमु कयो वञे, उन शर्त खां ख़तमु कयो वञे। ऐं जेके प्रमोशन जो जेको पहिरियां जेको स्ट्रक्चर हुयो यूनिवर्सिटियुनि में, तव्हां बिल्कुलु तव्हां लेक्चरर अपॉइंट कयो, उनखे तव्हां हिकिड़ो जेको स्केल, हा बिल्कुलु उनजे मुताबिक़ उन ते बिल्कुलु तव्हां रिसर्च आर्टिकल रखो, पर PhD जो शर्त तव्हां रखो। हाणे धड़ाधड़ PhDयूं त भई मां PhD कंदुसि, मां असिस्टेंट प्रोफेसर थींदुसि, मां प्रोफेसर थींदुसि, त पोइ PhDयूं प्रमोशन वारियूं थींदियूं जेके तव्हां ॾिसो पिया। सही, बिल्कुलु तव्हां सही था चओ पिया। ऐं उन्हनि PhD में इतफ़ाक़ सां एतिरियूं PhDs जेके अची चुकियूं आहिनि, उन्हनि PhDs में PhD जो मक़सदु हूंदो आहे त का नई शइ या नओं नज़रियो ॾेई वञनि। असां वटि हेल ताईं को बि नओं नज़रियो पैदा न थी सघियो आहे। ऐं मूंखे त इहा बि ख़बर आहे ज़ाती तौर ते त जिन माण्हुनि जी सूरत ख़ती दुरुस्त कान्हे का, उन्हनि खे PhD जूं डिग्रीज़ अवार्ड थी चुकियूं आहिनि, जेके मख़सूस खे खट ऐं सीने सां था लिखनि पिया। त तव्हां यकीन कयो, मां उन्हनि माण्हुनि खे सुञाणा थो त उन्हनि खे PhDs जूं डिग्रियूं अवार्ड थी चुकियूं आहिनि। हाणे अलाह ताला उन्हनि खे वधीक जेको सो तौफ़ीक़ ॾींदो त उहे बहितर सोसाइटी में किरदारु अदा कंदा। शाइरी में छा था ॿुधायो पिया? सर ही नज़्म आहे, जीअं तव्हां पहिरियां ज़िक्र कयो त समाजी मसइलनि ते असां लिखूं था, जी जी, वरी तव्हां सिंध यूनिवर्सिटी जो ज़िक्र कयो हिकिड़े वाक़िए जो, त हीउ वाक़ियो जेको मवाद में थियो, हिकिड़े मुड़ुसु पंहिंजी ज़ाल खे पहिरीं राति जेको आहे सो शादी जी पहिरीं राति घोटा ॾेई मारे छॾियो। हा, हीउ नज़्म आहे, हुनजो उनवान आहे सेज जो मातम। सेज जो मातम, सेज जो बिस्मिल्लाह। राति जे पोएं पहर हू जॾहिं घुटो ॾेई मारी वई, वाह, राति जे पोएं पहर हू जॾहिं घुटो ॾेई मारी वई, अर्श तोड़े फर्श ताईं देवता हा सभु सुतल। वाह, अर्श तोड़े फर्श ताईं देवता हा सभु सुतल, कोन जाॻियो कोन पोतो सभु हुआ हुन सां मिलियल, जाग में ॻोढ़ा हुआ राग में नोहा हुआ, माक जो मातम हुयो। वाह, खड़खबीतन में बि ॼण राड़ो हुयो, सोग में ॼण कणक जा आभूं हुआ, चंड ऐं आकाश में सुडका हुआ, माउ हुनजी निंड मां फतकी उथी, पीउ पंहिंजी बेकसी ऐं बेवसी वेड़े विहाणे ते रखी। वाह वाह वाह, माउ हुनजी निंड मां फतकी उथी, पीउ पंहिंजी बेकसी ऐं बेवसी वेड़े विहाणे ते रखी, ऐं निहारियो देवता ॾांहुं पर उहो ख़ामोश हो। वाह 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 वाह, ॾाढो ख़ूबसूरत नज़्म तव्हां चयो। हिते वक़्तु थियो आहे हिकिड़े नंढड़े कमर्शियल ब्रेक जो। सजाद ज़हीर, असां अचूं था हिकिड़े नंढड़े कमर्शियल ब्रेक खां पोइ। नाज़रीन, प्रोग्राम कला खेत्र में हिकु भेरो ॿीहर भलीकार असां सां मौजूदु आहिनि सजाद ज़हीर, जंहिंजी शाइरी असां ब्रेक ते वञण खां अॻु में ॿुधीसीं, जेको जैकबाद में हिकु नौजवान कुंवार खे मुड़ुस पारां गैरत में अची करे घुटा ॾेई मारियो वियो ऐं उन वटि हुनजो को बि सबूत कोन हो।
उनजी पाकदामनी जो हाणे इहो असांजे सोसाइटी ऐं समाज में ईअं थिए पियो असांजी सोसाइटी समाज में इल्मु अदब सां बि ईअं थिए पियो यकीनी तौर ते सजाद ज़हीर तव्हां शाइरी कंदा आहियो ख़ासि तौर ते समाजी हवाले सां यकीनन रुमानवी शाइरी बि तव्हां कई हूंदी हाणे छा था तव्हां ॿुधायो असांखे हाणे आउं तव्हांखे कराची यूनिवर्सिटी जीअं सिंध यूनिवर्सिटी में शाइरी थी आहे त कंहिं दोस्त कॾहिं सुवालु कयो त छा कराची यूनिवर्सिटी में बि शाइरी करे सघिजे थी हुन में त मुंहिंजो ख़्यालु आयो त कराची यूनिवर्सिटी ते को नज़्म लिखां जी बिस्मिल्लाह ऐं पाण हुतां पढ़ी निकितो आहियां करे इतफ़ाक़ सां कुझु अर्सो पढ़ायो आहे मूं ते हीउ महीनो डिसंबर जो आहे हा सर्द मौसम हो जॾहिं झोरे विधो सर्द मौसम हो जॾहिं झोरे विधो सर्द मौसम हो जॾहिं झोरे विधो पर तव्हांजे प्यार जो को बि नियापो कीन पूची आ सघियो वाह सर्द मौसम हो जॾहिं झोरे विधो पर तव्हांजे प्यार जो को बि नियापो कीन पूची आ सघियो सीउ में तुंहिंजो बदन भाकुरनि में बख बणिजी मूं लाइ हो सिगरी मिसिल वाह सीउ में तुंहिंजो बदन भाकुरनि में बख बणिजी मूं लाइ हो सिगरी मिसिल हाणे मूं लाइ सारा रस्ता ओपरा थींदा वञनि था बार बीक्यू ते कयल प्यार जूं से ॻाल्हियूं सामुंडी मौजनि अॻियां बार बीक्यू ते कयल प्यार जूं से ॻाल्हियूं सामुंडी मौजनि अॻियां मस्त लहरूं प्यार आछींदियूं हुयूं ऐं जॾहिं गजगोड़ थी गजंदा हुआ ऐं जॾहिं गजगोड़ थी गजंदा हुआ से किनारा थी विया आहिनि किनारा चांडुकीअ राति जा कई नज़ारा से असांजे प्यार जा स्पाट सारा गैर वाक़िफ़ थी विया चांडुकीअ राति जा कई नज़ारा से असांजे प्यार जा स्पाट सारा गैर वाक़िफ़ थी विया यादि अथई तो कयो सेव मुंहिंजो हो नंबर ज़ेब नाले शख़्स जे कंहिं नाम सां नंबर मटाईंदी आहे छोकिरी ॿिए नाले सां सेव कंदी आहे मुतमइन करण लाइ यादि अथई तो कयो सेव मुंहिंजो हो नंबर ज़ेब नाले शख़्स जे कंहिं नाम सां ऐं तो वॾे अटकली डायलॉग सां मूंखे चयो हो साज़ी टोले जे डपका नाम तुंहिंजे खे लिकायो आ सजाद तो वॾे अटकली डायलॉग सां मूंखे चयो हो साज़ी टोले जे डपका नाम तुंहिंजे खे लिकायो आ सजाद सम्झंदे ॼाणंदे पोइ बि मूं कुझु कीन भुणकियो बसि रहियुसि ख़ामोश मां सम्झंदे ऐं ॼाणंदे पोइ बि मूं कुझु कीन भुणकियो बसि रहियुसि ख़ामोश मां ओ दगाबाज़ी हसीना यादि कर भाकुरनि में पीघ जीअं लुणंदा हुआसीं ओ दगाबाज़ी हसीना यादि कर भाकुरनि में पीघ जीअं लुणंदा हुआसीं झूमंदे खिलंदा हुआसीं सावणीअ जे तेज़ मींहों ॻीअ में तुड़गी पाण ॿई भिजंदा हुआसीं ॿई वणनि जे ओट में खेचला बणबा हुआसीं ठीकु आहे कासमी लश्करनि जे टोले खां ॿई जॾहिं बेखौफ़ थी उते तव्हांखे ख़बर आहे कहिड़ी सियासत रहंदी आहे कासमी लश्करनि जे ख़ौफ़ खां ॿई जॾहिं बेखौफ़ थी पार्किंग जे ओट में प्यार जा चस्का वरितासीं हाणे साॻिया चौंक रस्ता ऐं उहे घटि घेड़ सारा कंहिं पसंदि जा सारा चारा केतिरा सियारा उन्हारा ओपरा थींदा वञनि था ओपरा थींदा वञनि था ओपरा थींदा वञनि ख़ूबसूरत ख़ूबसूरत माना हुन सॼी मंज़र कशी खे तव्हां बयानु कयो असांखे हुन दौर जी कराची यूनिवर्सिटी यादि अची वई ॿियो छा था ॿुधायो असांखे साईं सर ॿियो हिकिड़ो उर्दू जो गज़ल आहे जी बिस्मिल्लाह हा असल में सिंधी में गज़ल न लिखो तव्हां गज़ल सिंधी में कोशिशि कंदो आहियां कोन लिखी सघंदो आहियां अच्छा हा छाकाणि जंहिं लाइ लिखूं था उर्दू सम्झे थी अच्छा बिस्मिल्लाह तू रोशन याद की शम्मे करेगी कब तलक जाना वाह तू रोशन याद की शम्मे करेगी कब तलक जाना वाह यूं अपने आप को धोखे तू देगी कब तलक जाना वाह अगर चाह मेरे जज्बों की सदाकत को न समझी तू अगर चाह मेरे जज्बों की सदाकत को न समझी तू मगर इस खुद फरेबी में जलेगी कब तलक जाना वाह हवाएं कर नहीं पाती वफा के फैसले सारे वाह हवाएं कर नहीं पाती वफा के फैसले सारे ये ऐसे सर्द झोंकों में पलेगी कब तलक जाना वाह अरे ये गम के बादल सब हमें मंजूर हैं लेकिन अरे ये गम के बादल सब हमें मंजूर हैं लेकिन ये आंधी तेरे गुलशन में चलेगी कब तलक जाना वाह वाह सजादे बेनवा पे जो गुजरनी थी सुबह गुजरी वाह सजादे बेनवा पे जो गुजरनी थी सुबह गुजरी मगर तू खुद से ये शिकवे करेगी कब तलक जाना वाह वाह ख़ूबसूरत हाणे छा आहे पाण वटि साईं हाणे सर लाड़काणे में हिकिड़े मंदिर खे साड़ियो वियो हुयो जी जी ऐं मूं हुन ते नज़म लिखियो माना हिकिड़ी अंदरि मां हिकिड़ी रड़ उभरी सही मूं हुन ते लिखियो जी बिस्मिल्लाह उहो तव्हांजे अॻियां आहे जी जी धर्म जे ओट में कातिल जलायो घर ख़ुदा जो वाह
धर्म जे ओट में कातिल जलायो घर खुदा जो वाह सड़ी मूरत जॾहिं थी रख त हो मेहरान खे गोगो वाह जलण खां पोइ ख़बर कहिड़ी जलियो कंहिंजो ख़ुदा आहे वाह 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 मिटी थी थो वञे वाह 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 जलण खां पोइ ख़बर कहिड़ी जलियो कंहिंजो ख़ुदा आहे रुठल दीवान जी दिलि छा रुठल अॼु ईद ॾिण आहे रंगियल आ रत में झोली रंगियल आ रत में झोली रुनो इंसान वाह केॾो अखियुनि में खून जॾ आयो लॻी अॼु दीन जे हथ सां वरी तारीख़ खे गोली वाह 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 लॻी अॼु दीन जे हथ सां वरी तारीख़ खे गोली वजन हा शाद माना जे उहे मातम कदा थी विया जॾहिं हर ॿार जे हथ में हुयो बुनियाद जो झंडो उतर ऐं ओभरनि खां नफ़रतूं झोला खणी आयूं लॻे थो लाड़काणे में इब्न क़ासिम पुॻो आहे लॻे थो लाड़काणे में इब्न क़ासिम पुॻो आहे लबेकनि ऐं सदाउनि जो फ़क़ति आवाज़ पियो गूंजे लबेकनि ऐं सदाउनि जो फ़क़ति आवाज़ पियो गूंजे अजब आबाह जो मंज़र ॾिनल मोहनदड़ो आहे अजब आबाह जो मंज़र ॾिनल मोहनदड़ो आहे परेशान नाचणी थी वई घुटियल आ साह जंहिंजो ऐं बुसाटियल पई लॻे देवी परेशान नाचणी थी वई ऐं बुसाटियल पई लॻे देवी जॾहिं तालिबान जे बुरके कई केदी उहा मूरत जॾहिं तालिबान जे बुरके कई केदी उहा मूरत संभारा कीअं वेड़े देश जे अजरक संदी चादर संभारा कीअं वेड़े देश जे अजरक संदी चादर जॾहिं असांजे खून में वरतल सिंधूअ जो थर ऐं वर आहे संभारा कीअं वेड़े देश जे अजरक संदी चादर असांजे खून में ओतियल सिंधूअ जो थर ऐं वर आहे विसालो शाह जो गाइब फ़िकर मक़तल बणियल आहे मञूं था सिंध खे साथी निंदड़ को कीअं छॾे सघिबो अचो सिंधू सभीता खे बणायूं चीकी मिटीअ सां ख़ुदारा देश पंहिंजे हिते हुजे ई आख़िरी हमिलो वाह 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 ख़ूबसूरत समाजी हवाले सां तव्हांजी शाइरी आहे तव्हां फेडल कास्ट्रो ते हिकिड़ो नज़म लिखियो जी सर उहो ॿुधायो ज़िंदगीअ जूं केतिरियूं मौसमूं ज़िंदगीअ जूं केतिरियूं मौसमूं ज़िंदगीअ जूं केतिरियूं मौसमूं तुंहिंजूं बहारूं से हवाऊं केतिरा सियारा उन्हारा केतिरा दिलकश नज़ारा तो पसिया ऐं तो ॾिठा वाह वाह ज़िंदगीअ जूं केतिरियूं मौसमूं तुंहिंजूं बहारूं से हवाऊं केतिरा सियारा उन्हारा केतिरा दिलकश नज़ारा तो पसिया ऐं तो ॾिठा तो रखिया सांढे हमेशह देश जी हिकु नई सुबुह लाइ वाह तो रखिया सांढे हमेशह देश जी हिकु नई सुबुह लाइ ख़्वाब सारा तो लुटाया चिन सारो तो लुटायो हिकिड़े उल्के खे संभाले तुंहिंजूं गोलियूं तुंहिंजा हमला साम्राजी तोप में ददका बणिया वाह तुंहिंजूं गोलियूं तुंहिंजा हमला साम्राजी तोप में ददका बणिया तो झुकण जी बात खे टोड़े मरोड़े कातलनि जे क़त्ल गाहुनि जे मथां विझ जीअं कड़की उथे कातलनि जे क़त्ल गाहुनि जे मथां विझ जीअं कड़की उथे तो बणाया केतिरा क्यूबा हमेशह ऐं हवाना रोज़ तुंहिंजे अज़मतुनि जा तो बणाया केतिरा क्यूबा हमेशह ऐं हवाना रोज़ तुंहिंजे अज़मतुनि जा गीत गाई दा सदा पेच पाई दा सदा की न रहंदो साम्राजी सोच जो गोलो हिते टोलो हिते बस रुगो हूंदो हिते नारो तुंहिंजो मरणो नाहे कास्तरो मरणो नाहे कास्तरो वाह तव्हां मतिलबु अञा बि इहो भायूं था त असां वटि इहो जेको तबक़ाती समाज आहे इहो ख़तमु थी वेंदो ऐं वरी जेको सो असां वटि नए हुन सां उहो जेको कम्यूनिज़म आहे उहो अची वेंदो इहो बिल्कुलु मुमकिन आहे छाकाणि जो त होगो शावेज़ जेको कुझु साल पहिरियां वफ़ात करे वियो जेको साथी हुयो जेको पाण रोज़दार सम्झंदो हो कास्त्रो खे उन चयो त मूं गौर कयो त सोशलिज़म ऐं सरमाईदारी जे विच मां को नओं रस्तो ॻोल्हियां सही पर कोन निकिरी सघियो ऐं वॾे गौर फ़िक्र खां पोइ मूं नतीजे ते पहुतुसि तुंहिंजे विच जो रस्तो सोशलिज़म आहे सही था चओ तमामु घणी महिरबानी सजा ज़हीर तव्हांजी तव्हां असां वटि कई आहियो ऐं काफ़ी अर्से खां तव्हांखे फ़ोनूं पिया कयूं हुनजे बावजूदि तव्हां न पिया अचो तव्हांजी तमामु घणी महिरबानी तव्हां आया आहियो नाज़रीन हिन ते प्रोग्राम कला खेत्र जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो सजाद ज़हीर जी शाइरी तव्हां ॿुधी हुनजी गुफ़्तगू तव्हां ॿुधी यकीनी तौर ते तव्हांजे फीडबैक जो असांखे इंतज़ारु रहंदो ईंदड़ हफ़्ते वरी कंहिं नए महिमान सां गॾु तव्हां सां गॾु मुलाक़ात थींदी तेसिताईं पंहिंजे मेज़बान अली राज़ शर खे इजाज़त ॾींदो